अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, कैसे आप सब लोग। उर्दू बराए जमात नाम। आज हमारा लेक्चर नंबर 26 है। हमारा जो चैप्टर चल रहा था कदर अयाज, आज हम उस चैप्टर को कंप्लीट करते हैं। तो स्टूडेंट्स रीडिंग स्टार्ट करते हैं। बेटा, देहाती लोग इतने मुहज़्ज़ब नहीं होते कि ड्राइंग रूम में कुत्ते ले आएँ। वो घोड़ों ही से गुजारा कर लेते हैं, क्योंकि देहात का माहौल होता है, वहाँ पर जो है वो ड्राइंग रूम वगैरह नहीं होते। अली बख्श जो है वो मुस्कराया। सलीम किसी कदर चकराया, लेकिन कहानी बहरहाल इश्तियाक से सुन रहा था। इश्तियाक से मीन शौक़ से। बोला, फिर क्या हुआ? फिर गांव का नाई मास्टर जी के पाँव दामने लगा। एक नौकर को दौड़ाया गया कि इनके लिए ताज़ा मकई के भुट्टे बनवा कर ले आए। भुट्टे मीन जो छली वगैरह होती है उनको कहते हैं। सलीम झट बोल उठे, यानी कि फ़ौरन बोले, अब्बा जान, मकई के भुट्टे तो पिकनिक पर खाए जाते हैं, घर में तो चाय पिलाई जाती है। वो लोग इतनी बात भी ना जानते थे, क्योंकि सलीम जो है ये देहाती ज़िंदगी से बिल्कुल भी वाक़फ़ियत नहीं रखता था। इसको देहात के बारे में कुछ भी इल्म ना था। मैंने कहा, ये घर में पिकनिक मना लेने की गलती देहातियों से अक्सर हो जाती है। बहरहाल मास्टर जी ने खुद इनकी इस्लाह कर दी और भुट्टे का नाम सुनकर कहने लगे, ये तकलीफ़ ना करें, हो सके तो एक प्याली चाय पिला दें, ज़रा सर्दी भी है। सलीम ने फ़ौरन तायीद की, बात भी ठीक थी, वक्त जो चाय का था। मैंने कहा, बात तो ठीक थी, बशर्त ये कि इनके घर चाय भी होती। इस मकाम पर सलीम मियाँ तेज़ी से सवाल करने लगे और हमारी कहानी ने मुकालमे की शक्ल इख्तियार कर ली। चुनांचे फ़ौरन बोले, तो क्या इनके घर में चाय ख़त्म हो गई थी? क्योंकि देहातों में जो है वो शुरू में चाय का रवाज बिल्कुल भी ना था। देहातों में जो है वो लस्सी का रवाज था। नहीं बेटा, कभी शुरू ही नहीं हुई थी। उन दिनों चाय अभी देहात में नहीं पहुंची थी। तो क्या उन्होंने मेहमान से साफ कह दिया कि हमारे पास चाय नहीं? कितनी शर्म की बात है। मैंने कहा, भाई मेरे ख्याल में पहले तो घर में चाय का ना होना शर्म की बात नहीं, दूसरे उन्होंने मेहमान की खातर चाय के लिए दौड़ धूप शुरू कर दी। आखिर मकामी हकीम के घर से चाय मिल गई। उन दिनों चाय सिर्फ मरीज़ों को पिलाई जाती थी। सलीम ने लंबा सांस लिया और बोला, शुक्र है चाय तो मिली। मैंने कहा, हाँ चाय तो मिल गई, लेकिन फिर एक अजीब सवाल पैदा हो गया। यही ना कि चाय के साथ खाने को क्या दिया जाए। वहाँ तो ले दे के मकई के भुट्टे ही थे। नहीं बेटे, ये बात ना थी। सवाल ज़रा बुनियादी नौइयत का था, वो ये कि चाय बनाई कैसे जाए। सलीम नीम वहशत के आलम में मेरा मुंह तकने लगा और बोला, अब्बा जान, चाय तो हमारा जमादार भी बना सकता है और दिन भर पीता रहता है। क्या वो इतने अनाड़ी थे, कामकल थे कि उनको चाय भी नहीं बनाने आती थी? मैंने कहा, भाई वहाँ चाय पीने पिलाने का हुनर पहुँचा ही ना था, वहाँ लस्सी का रवाज था और वो इस हुनर में यकता थे, यानी उनका कोई सानी नहीं था। तो क्या मास्टर जी को आखिर लस्सी पिला दी? नहीं, पिलाई तो चाय ही थी, लेकिन वो ऐसी कामयाब चाय ना थी, यानी चाय की लस्सी बना दी। हाँ बेटा, कुछ ऐसा ही जायका होगा। छोटे चौधरी का कहना है कि मास्टर जी ने एक घूंट पिया, ठंडी लगी और प्याली रख दी तो चौधरी शर्म से गर्क ना हो गया। नहीं, ऐसा हादसा तो ना हुआ, अलबत्ता चौधरी को इस बात का रंज बहुत हुआ कि मास्टर जी की फरमाइश पूरी ना की जा सकी। बहरहाल उन्होंने कुछ तलाफ़ी रात के खाने पर मुर्ग़ के सालन से कर दी। फिर मास्टर जी के लिए बिस्तर लगाया गया। चौधरी ने इनके लिए इकलौती रेशमी रज़ाई निकलवाई और वो सफ़ेद झालर वाला तकिया भी, जिसके ग़िलाफ़ पर बारहसिंगे की तस्वीर कड़ी हुई थी, यानी कि उसके वो कढ़ाई की हुई थी बारहसिंगे की तस्वीर। बेशक तकिए में लचक की निस्बत अकड़ ज़्यादा थी और मास्टर जी को उसे सर के नीचे फिट करने में कुछ दिक्कत भी पेश आई, यानी कि मुश्किल पेश आई, लेकिन आखिर आराम से सो गए। सिर्फ एक मर्तबा आधी रात के करीब घोड़ी के खांसने से ज़रा अंग्रेज़ी में बड़बड़ा कर जाग उठे, लेकिन बराबर ही चौधरी और इसका नौकर सो रहे थे। उन्होंने घोड़ी को चारा और मास्टर जी को दिलासा दिया और फिर सुबह तक कोई काबिल ज़िक्र वाक़या ना हुआ। अब्बा जान सुबह होते ही मास्टर जी तो भाग निकले होंगे। नहीं तो वो तो इत्मीनान से जागे। पहले उन्हें हरे भरे खेतों की सैर कराएगी, फिर उन्होंने गुस्ल किया। गुस्ल भी बैठक ही में किया होगा। बेटा, बैठक में नहीं, मस्जिद में। मस्जिद में? क्वेश्चन मार्क। सलीम ने हैरत से कहा, यानी कि बहुत ज़्यादा वो सस्पेंस में पड़ गया।
خدا خانہ کو غسل خانہ بنا دیا ہے۔ میں نے کہا بھائی گاؤں کے اکثر لوگ مسجد کے غسل خانوں ہی میں نہاتے ہیں اور بظاہر اللہ تعالیٰ کو اس پر کوئی اعتراض بھی نہیں۔ دیہاتی گھروں میں ہر کام کے علیحدہ خانے کم ہی ہوتے ہیں۔ سلیم کان پر ہاتھ رکھ کر بولے خدا اس دیہاتی زندگی سے بچائے۔ ابا جان اچھا ہوا آپ فوج میں آ گئے، ورنہ ہم بھی چھوٹے چودھریوں کی طرح مویشیوں کے ساتھ سو رہے ہوتے اور مسجد میں جا کر نہاتے۔ لیکن چھوٹا چودھری تو اس زندگی سے بھی ناخوش نہ تھا۔ مگر ابا جان بیچارے ماسٹر جی کا کیا بنا؟ بنا یہ کہ ماسٹر جی نے غسل کے بعد ناشتہ کیا پھر رخصت ہو گئے۔ ناشتہ چودھری کے گھر میں کارن فلیک تھے۔ کارن فلیک تو نہ تھے، البتہ جو کچھ دال دلیا تھا غریب نے حاضر کر دیا۔ ابا جان اس کے بعد چھوٹا چودھری تو اسکول میں منہ دکھانے کے قابل نہ رہا ہوگا۔ نہیں بیٹا، اسکول تو وہ اسی منہ سے گیا اور شہری لڑکوں نے اس سے کچھ مذاق بھی کیا، مگر وہ مگن رہا۔ چودھری کی جگہ میں ہوتا تو شرم سے مر جاتا۔ مگر چودھری تو جیتا رہا، بلکہ خاموشی سے پڑھتا بھی رہا اور آخر میٹرک پاس کر کے لاہور کالج میں چلا گیا۔ وہ کالج بھی گیا کہ ان کے پاس اتنے پیسے تھے؟ پیسے تو کم ہی تھے، مگر انہوں نے تھوڑی سی زمین بیچ دی۔ مگر تھوڑی سی زمین سے کیا بنتا ہے؟ کالج میں رہ کر کھانا ہوتا ہے، کچھ پہننا ہوتا ہے۔ کیا وہ مکئی کے بھٹے کھاتا تھا؟ کیا وہ تہمت باندھتا تھا؟ بس گزارا ہی کر لیتا تھا، گزارا ہی کرتا رہا، یا کچھ پڑھ بھی گیا؟ ہاں کچھ پڑھ بھی گیا، پھر جیسا کہ ان کا دستور تھا فوج میں بھرتی ہو گیا۔ پھر تو آپ اسے جانتے ہوں گے، کیا وہ آپ کے ماتحت کام کرتا ہے؟ ماتحت تو نہیں، مگر جانتا ضرور ہوں۔ تو ابا جان اسے بلائیے نا کبھی، ہم چھوٹے چودھری کو دیکھیں گے۔ سلیم جو ہے پھر ضد کرنے لگ گیا اپنے بابا سے کہ ہمیں چھوٹے چودھری سے ملنا ہے۔ دیکھیں گے، وہ کوئی تماشا تو نہیں؟ سلیم میاں، ابا جان بلائیے نا چھوٹے چودھری کو، ہم بالکل نہیں ہنسیں گے، سچ، بالکل سچ۔ تو پھر آؤ ملو چھوٹے چودھری سے۔ اور یہ کہہ کر میں نے سلیم کی طرف بازو پھرا دیا۔ سلیم ایک لمحے کے لیے مبہوت حیران کھڑا مجھے دیکھتا رہا، پھر یہ کہہ کر مجھ سے لپٹے، ابا جان آپ؟ یعنی سلیم کے جو والد تھے وہ اپنی ہی ساری کی ساری انہوں نے آپ بیتی بیان کر دی، وہ اپنی کہانی بیان کر رہے تھے۔ وہ جو دیہاتی لڑکا تھا وہ سلیم کا والد خود تھا۔ سلیم اور علی بخش دونوں کی آنکھیں نم تھیں اور دونوں کی آنکھوں میں ایک دیہاتی کے لیے محبت کی چمک تھی۔ ایاز اپنے اصلی لباس میں بھی ایسا معیوب نظر نہیں آتا تھا۔ معیوب کہتے ہیں برا۔ تو اسٹوڈنٹس، آج کا ہمارا جو ہے چیپٹر وہ کمپلیٹ ہو چکا ہے۔ نیکسٹ لیکچر میں ہم ایکسرسائز کی طرف آئیں گے، تو آپ لوگوں نے اس کے الفاظ معنی اور تشریحات جو ہیں وہ اچھے طریقے سے تیار کرنی ہیں۔ اپنا بہت بہت خیال رکھیے گا، ملتے ہیں نیکسٹ لیکچر میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔